सबसे मोड़ के। जइबुए माई कैसे हमनी के छोड़ के। जइबुए माई कैसे हमनी के छोड़ के। दुआरा पर 9 दिन रह के मुँह सबसे मोड़ के। संघवा में 9 दिन रह के मुँह सबसे मोड़ के। जइबुए माई कैसे हमनी के छोड़ के। जइबुए माई कैसे हमनी के छोड़ के। मूर्ति उठाई कैसे हटाई जाता करे जा काप हो। बिन दर्शन मन कैसे रही इहे बता दी आप हो। मूर्ति उठाई कैसे हटाई जाता करे जा काप हो। बिन दर्शन मन कैसे लागी इहे बता दी आप हो। शीशा नियन सबके दिलवा के तोड़ के। शीशा नियन सब ही के दिल तोड़ के। जइबुए माई कैसे हमनी के छोड़ के। जइबुए माई कैसे हमनी के छोड़ के। अब कानून हो। एहो मोरी मैया हमरी दोहैया एक बेर ला तू सुन हो। आवे औरी जाए वाला तोड़ द अब कानून हो। आई तू त फिर ना जई तू कहीं हाथ जोड़ के। आई तू त फिर ना तू कहीं हाथ जोड़ के। जइबुए माई कैसे हमनी के छोड़ के।